गगन यादव जिंदाबाद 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 अरमान यादव जिंदाबाद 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 सलेमपुर पश्चिमी की जनता जिंदाबाद जिंदाबाद हर घर की आवाज बड़ी हूँ आवे वाला यार मान बड़ी हूँ वार्ड नंबर 35 की आवाज बड़ी हूँ आवे वाला यार मान बड़ी हूँ सलेमपुर में सुधार हुई हो सबके रोजी रोजगार हुई हो सारा युवा की आवाज बड़ी हो आवे वाला यार मान बड़ी हो जिला पंचायत की आगाज बड़ी हो आवे वाला यार मान यादव बड़ी हो गगन यादव जिंदाबाद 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 अरमान यादव जिंदाबाद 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 सलेमपुर पश्चिमी की जनता जिंदाबाद जिंदाबाद जनता के मिली अपन अधिकार हो गड़बड़ बा सिस्टम जवन हो ये सुधार हो सबका बराबर सम्मान होगा, एक कदम विकास की ओर। अब बुला जानी टेंशन ए माई बढ़ी जाई वृद्धा पेंशन ए माई नया सोच नया बनी सरकार बेटा बेटी पढ़ी होई सुधार रौरे हाथे हमर लाज बड़ हो आवे वाला अरमान बड़ हो सब लोग की आवाज बड़ हो आवे वाला अरमान यादव बड़ हो गगन यादव जिंदाबाद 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 अरमान यादव जिंदाबाद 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 सलेमपुर पश्चिमी की जनता जिंदाबाद जिंदाबाद नाली खड़ंजा चक्का रोड बनी जाई शिक्षा व्यवस्था पे ध्यान दिहल जाई सब पढ़ी सब बढ़ी। भैया जई है न दिल्ली ए भौजी लोन बिजनेस के मिली ए भौजी साहिल सिल्वर तो से करे लेनी होरा सोचल सपना हुई सबके पूरा बनल सबके मिजाज बड़ हो आवे वाला यार मान बड़ हो सब लोग की आवाज बड़ हो आवे वाला यार मन यादव बड़ हो।